चापा धन हो सरदिया ना लागी। पवन भैया का गाना बनेले मतलब कि गाना सुनला के बाद गर्मी हो जाता देह में, ऐसे कमर में हीटर ये मेरा के जाड़ा में हैसन गाना का कंपोजिशन कइले बड़न भैया प्रिंस प्रियदर्शी या पवन सिंह के ई गाना एकदम हम कहतनी नु कि ब्लास्ट होखे वाला बा। देखी जब गाना आई रहे त ओइ पर कहल जात रहे जे ठंडा स्पेशल बा सही। देखी पावर स्टार पवन सिंह देखला जो ठंडा तो हद से ज्यादा पड़ता है तो भाई एक पर कुछ गरम मसाला दिया आइकन के दिमाग आ मिजाज तनी गरम होके, लेकिन भाई कहे के का बात बा कि बहुत बेहतरीन दिए हैं गाना। माने ओइ में जेगा ई निभाइले वाला दोनों जना किरदार जेगा गायकी भइल बा शिवानी सिंह के भाई। हम तो शिवानी के फील देख के ही पूछता नहीं जे बाप रे बाप कितना फील में गावत तारी भाई। एकदम माने एकदम बवाल गाना बन गइल बा। कुल मिला के अगर बात कइल जाओ तो चापा चापा धन हम सुनले रही नु तो हम सोचत रही कि केगा गाना होई, लेकिन चापा चापा हो धन सरदिया ना लागी एकदम कमाल। आ रिलीज होके के साथ में जाए ट्रेंडिंग करता, ट्रेंडिंग 19 नंबर पर कर रहल बा। हमरा बुझात जे 1 नंबर पर ट्रेंड बहुत दिन ले करी। जब तक ले पावर स्टार पवन सिंह के सरस्वती जी वाला गाना ना आई तब तक ले ट्रेंड करी। मेन बात बन भैया कि ये पावर स्टार पवन सिंह के एक हो गाना रहेला जोन की छाप छोड़ देला आ उहे छाप में ई गाना चल। देखिए ए गाना के म्यूजिक के हम बात करे वाला बानी। प्रियांशु सिंह में म्यूजिक के जो लीड के सिलेक्शन करले बड़ा एकदम यूनिक एकदम नया। हम बहुत बेहतरीन बहुत वो गाना के करीबी से सुननी है पूरा के पूरा। बाकी मेलोडी बहुत बेहतरीन, ओकरा ले बेहतरीन रिदम के काम कइले बड़े। सबसे बढ़िया में एगो अच्छा चीज लागत आई कि जो वीडियो के जो लोकेशन बनावल गइल बा एकदम माने कम बजट में यूनिक परफेक्ट एकदम। माने अगर कहल जानु कि केनाहू से निकाले अब कि कुछ लोग कहि भैया ई पर अश्लीलता इनका मतलब देखिए सबसे पहले हम बताओ तनी कि किसी के आप सोच नहीं बदल सकते हैं। एगो बागेश्वर बाबा एगो बात कहून कि आप इंसान को बदल सकते हैं और जानवर को नहीं, जानवर को आप नहीं बदल सकते हैं। और ढेर कीजिएगा तो आपका भी दिमाग खा जाएगा। तो मेरी बात तुहे बाबू केनाहू से अश्लील लिखे लगा। देखिए अश्लील का मतलब हर प्रकार के गाना होला। राम जी के भजन ना गइल रहल तो मंदिर में बजावे वाला गाना अलग होला, थोड़ा सा रोमांसिंग टाइप के गाना अलग हो। अब मेहरारू आ मर्द बाड़े, मेहरारू मर्द अगर मजाक करल तो भजन बजा के तो मजाक करिए ना करिए ना तो वही से जावना टाइप के आदमी वाला टाइप के गाना। एगो बात हम कह देतनी, ये बेरा लगन चल रहल बा। जब मटकोर बारात बियाह होई नु कान लगा के सुन लिया लो जे भी कुछ। हम एगो बात हम कहे वाला बानी कि फिर मूड बना ले बड़े 2024 में हम ही बजा केहू के बाजना होय पहिल के गाना महाराज 2024 के पहिल के लोक गीत गाना इतना बलास। देखो अभी प्रिंस प्रियदर्शी के टेलर अभी रोशन सिंह विश्वास के फिल्म बाकी है। अरे एक जना औरी बड़ा महाराज उनकर हमर नाम नहीं खे याद पड़त, आशुतोष तिवारी उनकर अभी तो फिल्म बाकी है। तो अभी बहुत कुछ देखे के बा। प्रियांशु सिंह तो रोज वेरिएशन करता ही बड़ा नया। हमरा ये कहे बा पावर स्टार पवन सिंह के जितना भी फैंस वालों सब जना जाके पावर स्टार पवन सिंह का ऑफिशियल चैनल पर गाना बजा के देखिए आप लोग और ट्रेंड उसको 1 नंबर पर करवाइए। इतना ना आशीर्वाद दीजिए कि इस चैनल पर बराबर गाना मिले हम लोग को सुनने को। ए बेरा शिवानी बाड़ी नु सब केहू के एकदम बाकी बहुत लंबा वीडियो नखे करे के हम जगह पवन सिंह छपले बड़ा होगा शिवानी। ठीक बा, बाकी अपन विचार कमेंट बॉक्स में जरूर दिया लो। गाना कैसा लगल जरूर बताइए लो। वीडियो को लाइक कर लो, शेयर कर लो। मिलता नहीं अगला वीडियो में, तब तक खातिर।